श्रद्धालु उपासक उपासिकापिं, थौं मिति 2079 साल कार्तिकया 2 गते बुधबार सुन्तसिया 6:30 निसें 7:30 तक यागु थ्व जुम देशना ज्याझ्वः कथं छिपिं थौं उपस्थित जुयाच्वनागु जुल। बुधबारयागु धर्मदेशना कथं थौंकन्हय् झीसं लखें कठिन मास सुरु जुयाच्वंगु इलय् मेगु बाखं मकंसे थुगु इलय् थ्व कठिनया विषयलय् हे केन्द्रित जुयाः झीसं लखें उपदेश कनेगु बिचाः यानागु जुल। छाय्धाःसा झी उपासक उपासिकापिं थाय् थासय् कठिनय् सहभागी जुयाः पुण्य धर्म सञ्चित यानाच्वंगु इलय् थ्व कठिनया बारे छलपोल छिकपिन्सं गुलि यक्व न्यने दत, न्यने फत, उलि हे कठिनय् सहभागी जुयाः झीसं पुण्य धर्म सञ्चित याये फइगु जुयाच्वन। अय्जूगु कारणं यानाः झीसं थ्व कठिनया बारे कठिन उत्सवय् सहभागी जुयाच्वंबलय् न्यनाच्वंसां नं थुगु जुम ज्याझ्वलय् नं झीसं कठिनया बारे न्यने दत धइगु खःसा झीत अझ स्पष्ट जुइ धइगु आशा कयाः, भलसा कयाः झीसं थ्व देशना यायेगु बिचाः यानागु खः। खय्त ला मेमेपिं भन्तेपिं गुरुमांपिन्सं नं अवश्य नं कन जुइमाः। थ्व मास कठिन मास जूगु जुयाः सान्दर्भिक समय सापेक्ष नं जुयाच्वंगु जुल। थौं छलपोल छिकपिन्त कठिन धकाः धइगु उखुन्हुयागु हप्ताय् गुकथं कठिन जुइ, गुकथं वर्षावास च्वनी, गुकथं कठिन चीवर उत्पन्न जुल धायेवं दातापिनिगु नुगलय् गु किसिमं श्रद्धा उत्पन्न जुयाः सुइत दान यायेगु धकाः धइगु विषयलय् तक छलपोल छिकपिन्त कठिनया आनिशंस बारे नं छलपोल छिकपिन्त कनागु खः। पक्कां हे लुमं जुइमाः, कठिन धाल धाःसा छु खः? थ्व बुद्ध शासन चिरस्थायी याये निंतिं संघपिन्त जीवन यापन याये निंतिं सहज जुइकाः धर्म प्रचार प्रसारया क्षेत्रय् सहज जुइके निंतिं नापं पुण्यया आशा कयाच्वंपिं श्रद्धालु दातापिन्त नं यक्वयां यक्व पुण्य प्राप्त यानाबिये निंतिं भगवान बुद्धं प्रज्ञप्त यानाबिज्याःगु थ्व कठिन चीवर दानयागु विषय जुल। त थ्व कठिन चीवर गन दान यायेगु, गुबलय् दान यायेगु, गुकथं दान यायेगु आदि इत्यादि बारे झीसं कनागु थें तुं छलपोल छिकपिन्त थौं यक्व ताःहाकः कनी मखु, उपदेश छत्वाःचा बाखं छगू दु। व हे बाखं छलपोल छिकपिन्त कनेत्यनागु का। व सुयागु बाखं ले धकाः धाःबलय् भगवान बुद्धया जीवनकालय् थ्व कठिनया आनिशंसया बारे। छम्ह भिक्षुं भगवान बुद्धयात कठिनया आनिशंस प्राप्त यानाः वये नंगु विषयलय् लिसः बिया बिज्याःगु छगू घटनाक्रम दु। व गज्याःगु घटनाक्रम ले धकाः धाःबलय् छकः भगवान बुद्धं 500 अरहन्त भिक्षुपिनिगु समागम जुयाच्वंगु जुल। अरहन्त धकाः धाल धायेवं लोभ, द्वेष, मोह, वीतराग, वीतद्वेष, वीतमोह। राग, द्वेष, मोहपाखें अलग जुइ धुंकूपिं भिक्षुपिं, गुपिन्त आश्रव क्षय याना बिज्याये धुंकूपिं धकाः धाइ, निर्वाण धर्मयात साक्षात्कार याना कया बिज्याये धुंकूपिं धकाः धाइ। अज्याःपिं भिक्षुपिं बिचय् छकः भगवान बुद्धं न्यना बिज्यात, हे भिक्षुपिं, थुगु सभाय् सुनानं कठिन चीवर दान याना वये नं ला धकाः भगवान बुद्धं लखें न्ह्यसः न्यंगु जुयाच्वन। त 500 अरहन्त भिक्षुपिं बिचय् सकस्यां हे थःथःपिनिगु न्हापा न्हापायागु जन्मय् छु छु याना वये नं धकाः धइगु पूर्वजन्मया विषयलय् थुइका बिज्याये फुपिं, सीका बिज्याये फुपिं भिक्षुपिं खः। अय्‌जुयाः हे भगवान बुद्धं न्यना बिज्याःगु धायेमाल। नत्रसा ला न्हापा न्हापाया जन्मय् छु छु याना वः, गथे गथे याना वः सुनां स्यू? झीसं ला मस्यू। तर वसपोलपिं अरहन्त भिक्षुपिं जुया बिज्याये धुंकाः पूर्वजन्मया तक नं खँ सीका बिज्याये धुंकूपिं जूगु कारणं यानाः हे भगवान बुद्धं न्यना बिज्याःगु जुयाच्वन का। त उगु सभा, उगु समागमय् भगवान बुद्धं लखें कठिन याना वये नःपिं भिक्षुपिं दु ला धकाः लखें न्यंगु न्ह्यसः कथं छम्ह भिक्षुं लखें भगवान बुद्धयात ल्हाः ज्वजलप यानाः वन्दना यानाः भगवान बुद्धयात लिसः बिया बिज्यात। व भिक्षुया नां खः नागीत भिक्षु धकाः धाइ। व नागीत भन्ते भगवान बुद्धयात लिसः बिल, भगवान शास्ता, जिं छगू जन्मय् कठिन चीवर दान याना वये नं। जिं अज्याःगु महान कुशल, महान आनिशंसं सम्पन्न जूगु कुशल धर्मयात सम्पन्न याना वये नं धकाः नागीत भन्ते भगवान बुद्धयात लिसः बिया बिज्यात। त लिसः बिया बिज्याःबलय् भगवान बुद्धं हानं व नागीत भन्तेयात न्यना बिज्यात। हे नागीत, छं कठिन चीवर दान याना वये नःसा, अज्याःगु आनिशंसं जायाच्वंगु कठिन चीवर दान याना वये तये नःसा, गज्याः गज्याःगु आनिशंस छं प्राप्त यात जुइ ले सा, व कठिन चीवर दानया आनुभावं प्राप्त जूगु व प्रतिफलयात छकः थन सभाय् व्यक्त याना ब्यु धकाः लखें भगवान बुद्धं व नागीत भन्तेयात कठिन आनिशंस, थःम्हं याना वःगु कठिन चीवर दानया आनुभावं प्राप्त जूगु आनिशंस व्यक्त यायेगु अनुमति बिया बिज्यात। त नागीत भन्तें नं भगवान बुद्धयागु आज्ञा अनुसारं उगु सभाय् थःम्हं कठिन चीवर दान याना वया प्राप्त याना वःगु आनिशंसतय्त अन उल्लेख याना बिज्यात कि भगवान शास्ता, जिं छगू जन्मय् श्रद्धा, आस्था, गौरव तया कठिन चीवर दान याना वयागु आनुभाव 30 गू कल्प तक नं जिं दुर्गति धकाः धइगु नां हे न्यने मयाक दुर्गतिपाखें सुरक्षित जुया सुगति, सुख धइगु गति, सुगति जक हे जिं प्राप्त याना वया। 30 गू कल्प तक धकाः धाल धायेवं छगू छगू कल्प हे गुलिखे गुलिखे अल्याख अल्याख लाख करोड अरब खरबया जक विषय मखु व। कल्प धकाः धाल धायेवं उइसके नं अप्वः। त अज्याःगु कल्प ला 30 गू कल्प तक सुगतिगामी जुया वया। अपाय दुर्गति धकाः गुबलें हे क्वहां वने म्वाः। क्वहां वने म्वाःगु जक मखु, नां हे न्यने म्वाः। दुर्गति धइगु नां हे न्यने म्वाः। धायेबलय् छपिन्सं दुर्गति धकाः धइगु छु? दुर्गति, सुख शान्तिपाखें दूर, यानि कि तसकं हे तापाःगु गति, भूमि, लोक। थज्याःगु सुख शान्ति हे दइ मखुगु गति गुबलें हे क्वहां वने म्वाल। गुबलें हे अन जन्म जुइ म्वाल। व सुख शान्तिं दूर तापाःगु गति धकाः धाःबलय् नरक। गुगु थासय् छपिन्सं लखें सुख व शान्तिया आशा हे मकाःसां ज्यू। नरक धाल। प्रेत, प्रेतगत गति धकाः धाःबलय् भूत, प्रेत, पिचासत। गुबलें हे इमिगु जीवन तृप्त जू धकाः धइगु दइ मखु। प्याः चाना हे जक इमिसं जीवन हनेमाः। प्याः चाना हे जक इमिसं जीवन हनेमाः। अज्याःगु गति। नरक धकाः धाःबलय् ला दुःख जक हे सीगु, दुःख जक हे झीत लखें सजाँय जक हे प्राप्त जुइगु थाय् व। थःथःपिनिगु कर्म अनुसार अन सजाँय भोग यायेगु थाय् नरक धकाः धइगु। प्रेत धाःबलय् प्याः चाना जक हे म्वानाच्वनेगु। धयातःगु दु। प्वाः धकाः धाःसा पहाड थें च्वनी यं, थप्पागगः। तर म्हुतुप्वाः धयागु चा मुलुप्वाः थें जक जुइ। न्ह्याक्व नःसां, न्ह्याक्व त्वंसां प्याः चाः लंगु, नये मास्ति वः तंगु धकाः दइ मखु। न्ह्याबलें पिचानाच्वनीपिं, गुबलें हे तृप्त मजुइकाः जीवन यापन यानाः झीपिं हे छकः स्व ले। अन्नपानी जक थ्व शरीरय् मरय् खत नं हे झीत सुख दइ ला, शान्ति दइ ला? दइ मखुत नि। झीपिं ला नयेगु त्वनेगु अल्याख अल्याख दुपिं, गुबलें हे नये मास्ति वय्‌काः च्वनेमाःपिं। अय्‌जुयाः झीसं थ्व नये पित्यात धायेवं, प्याः चाल धायेवं गुलि दुःख जुइ धइगु अनुभव नं मजुइ फु। तर थ्व अन्नपानीया शरीरय् अन्नपानी मरय् खत नं हे शक्तिहीन जुयावनी, ला गन्हावनी, शक्ति मरयावनीगु अवस्थाय् छपिं दने नं फइ मखु, ल्हाः छपु नं संके फइ, मिखुपति नं याये मफु। अज्याःगु अवस्था वइतिनि। त अनंलिपा तिरिच्छान धकाः लखें पशु योनि, पशुपंक्षीतय्‌गु योनि, गुगु योनि न्ह्याबलें हे त्रास कयाच्वनेमाः, न्ह्याबलें हे डर कयाच्वनेमाः। पशुतय् धइगु सिक्क डर दु। वं स्याइ ला, वं नइ ला, वं छु याइ ला। इपिं धकाः धइपिं एक आपसय् हे थः म्वायेत कर्पिन्त स्यानाः म्वायेमाःगु जीवन। अनंलिपा लखें गुबलय् गन थाय् लाक सुनां थःत स्यानाः नइ ला हि नइ धकाः धायेफुगु अवस्था मरु थ्व प्राणीपिनि धकाः धइ। अय्‌जुयाः व जंगःपंक्षीतय्‌गु, पशुपंक्षीतय्‌गु थ्व जीवन धकाः धइगु नं डर व त्रासं भयभीत जुयाच्वंगु जीवन धकाः धाइ। अनंलिपा असुर धकाः दु। असुर धकाः धइगु लोक गज्याःगु लय् धकाः धाःबलय् तसकं हे ग्यानापुसे च्वं। अन सुख शान्ति धइगु भ्याभचा हे मरु, न्ह्याबलें हे क्रोधित जुयाः एक आपसय् द्वेष भाव तयाः अन ल्वापु ख्यापु अप्वः। सुनां सुइत बाकि तइगु गति मखु। अन नं छुं हे सुख शान्ति धइगु मरु। अय्‌जुयाः थुपिं प्यंगू गति धकाः धइगु दुर्गति, सुख शान्ति तापाःगु गति। थन सुख शान्ति धइगु मरु, तापाः, तसकं तापाः। त नागीत भन्ते भगवान बुद्धयात प्रार्थना याःगु कथं थथे सुख शान्ति तापाःगु दुर्गतित 30 कल्प तक ला अन दुर्गति वनेगु ला छु, व दुर्गतिया विषयलय् न्यने तक नं म्वाः। व दुर्गतिपाखें ग्यानाच्वने हे म्वाय्‌क न्ह्याबलें हे 30गू कल्प तक ला सुगति जक हे प्राप्त याना वया, जिं सुगति जक हे प्राप्त याना वया भगवान शास्ता। थ्व जिं कठिन चीवर दान याना वयागु आनुभावं प्राप्त जूगु आनिशंस खः। आः सुगति धकाः धाल धायेवं ला कें मनुष्य देवलोक धाः। मनुष्य व देवलोकय् थथे झीपिं जन्म जुयाः हानं गथे जुयाः जन्म जुइ ले धकाः धाःबलय् ला कें रूप लावण्य तसकं हे बांलाकाः जन्म जुइ दइ। भोग सम्पत्ति परिपूर्ण जुयाः जन्म जुइ दइ। भोग सम्पत्ति धकाः धाल धायेवं झीसं ला कें जीवनयापन याये निंतिं भोग यायेगु, नयेगु, त्वनेगु, पुनेगु जुल। नापं जीवनयात न्ह्याका यंके निंतिं विभिन्न परिभोग वस्तुत परिपक्व जुइक, भरिपूर्ण, परिपूर्ण जुइक जन्म जुइ दइ। त मनुष्य देवलोकय् जन्म जूसां तबि नं सुख शान्ति च्वने दइ। सुख शान्ति च्वने दइ। सुस्वास्थ्य लाभ याना च्वने दइगु। आयु ताःहाकः जुइकाः जन्म जुया च्वने दइगु। रूप लावण्य तसकं बांलाका च्वने दइगु, श्री सम्पत्ति बिलिबिलिं जाइगु। झ्याथाय् जन्म जूसां छुं हे आयु दुःख अशान्तिपाखें भयभीत जुया च्वने म्वाःगु जीवन, थ्व कठिन चीवर दान याःपिं दातापिन्त अय् आनिशंस प्राप्त जुइ। अय् आनिशंस प्राप्त जुइ। आः झीपिं न्ह्याबलें झ्याथाय् जन्म जूसां नं झीत नयेगु, त्वनेगु, पुनेगु, च्वनेगु, थ्व गाँस बाँस कपास धकाः धइगु ला मरिकं मगाःगु जुल। थज्याःगु दक्व हे परिपूर्ण, परिपूर्ण जुइ। अके माथि रूप लावण्य अझ नं माः झीत। धायेबलय् कठिन चीवर दान यानावःपिं दातापिन्सं ला कें आयु, वर्ण, सुख, बल व प्रज्ञा, धर्म सम्पत्ति नं प्राप्त याना काये फइगु का। थ्व नं लुमंका तयाबिज्याहुँ। नागीत भन्ते नं उ किसिमं ला कें 30 कल्प तक दुर्गति बचे जुयाः थ्व किसिमं पुण्य धर्म सञ्चित यायां यायां वयेत। आः गन गन जन्म जुल छपिन्सं ला कें धर्मया अभ्यास यायेगु अवसर दइ, कल्याण मित्रपिं नाप सत्संगत यायेगु दइ, सद्धर्मया प्रति श्रद्धा आस्था गौरव दय्काः नं च्वने दइगु का। खः स्वसा कठिन आनिशंसया फल यक्व दु। त थ्व आनिशंस धकाः धइगु सुनानं झीत ला कें विघ्न बाधा हया मबीके निंतिं कुतः याःसां नं कठिन चीवर दानया आनिशंस मवइ धकाः ला कें गुबलें हे धन्दा काये म्वाः। पक्का हे प्राप्त जुइगु का। सुनां हे रोके याये फइ मखु। गथे वा वया, फय् वया, हिमाल पहाडयात इकिधिकय् संके फइ मखु थें तुं हे कठिन चीवर दानया आनिशंस मबीके निंतिं नाग, गरुड, यक्ष, गन्धर्व, किन्नर, मार देवतापिन्सं तक नं थ्व कठिन चीवर दानयागु आनिशंस रोके याना रोके याये फइ मखु, छेके याना छेके याये फइ मखु, स्यंकां स्यंके फइ मखु। थज्याःगु आनिशंसं चाहिँ सम्पन्न जूगु थ्व कठिन चीवर दानया आनिशंस। त नागीत भन्ते भगवान बुद्धयात प्रार्थना याना बिज्यात, भगवान शास्ता, जिं थ्व कठिन चीवर दान याना वइगु आनुभाव। थ्व धरती जुजुतय् नं जुजु, चक्रवर्ती जुजु जुयाः पटक पटक जि जन्म जुइ नं। चक्रवर्ती जुजु धकाः धाल धायेवं झीसं स्यू, बुद्ध शासनय् अशोक महाराज धकाः धइम्ह चक्रवर्ती जुजु, सम्राट धाःगु। सम्राट अशोक धकाः धाइ। त सम्राट अशोक धकाः धाल धायेवं हे झीसं स्यू वयागु गुलि ऐश्वर्य दु। व थें तुं हे थ्व लोकय् म्ह चक्रवर्ती जुजु जुयाः पटक पटक जन्म जुइ नं व नागीत भन्ते। धायेबलय् सारा जुजुपिनिगु नं एक छत्र राज याये दुम्ह चक्रवर्ती जुजुयात गुलिके गुलिके मणि माणिक्यत प्राप्त यायेमाः, सेनात प्राप्त यायेमाः, देशत प्राप्त यायेमाः। दक्व हे देशय् थःम्हं धइथें हे आज्ञा पालन यायेमाःगु कथं ला कें अज्याःगु आनिशंस चक्रवर्ती राजापिन्के दु का। चक्रवर्ती राजापिन्के दु का। मनूतय्सं जक मान सम्मान याकाच्वनी मखु, सारा चक्रवर्ती राजातय्सं तक नं मान सम्मान याकाः आदर गौरव तय्काच्वनी दु। चक्रवर्ती जुजु धकाः धइगु अथे अथे जुइगु मखु। थ्व ला पुण्यवान, भाग्यवानपिन्सं जक प्राप्त याइगु चक्रवर्ती राजा। नागयात भन्ते छु धया बिचाः। पटक पटक हं, पटक पटक जिं थ्व लोकय् चक्रवर्ती राजा जुयाः नं जन्म कया वये नं थ्व आनिशंस छुकिं वःगु लय् धाःबलय् संघयात कठिन चीवर दान याना वया तइगु आनुभावं प्राप्त जूगु आनिशंस धकाः चाहिँ सीके माःगु दु। अनंलिउ नागयात भन्ते हानं भगवान बुद्धयात प्रार्थना याना बिज्यात। उलि जक मखु भगवान शास्ता, जिं ला कठिन चीवर दान याना वयागु आनुभावं लखें थ्व लोकय् जक चक्रवर्ती राजा जुयागु मखु, देवलोकय् देवतापिनि जुजु इन्द्र महाराज नं पटक पटक जि चाहिँ देवलोकया इन्द्र महाराज जुया जन्म कया वये नं। देवराज इन्द्र महाराज जुया जन्म कया वये नं। व धकाः धइगु सारा देवतापिं नं जुजु। सारा देवतापिं नं जुजु। अब इन्द्र महाराजयो ऐश्वर्य, वइगु सम्पत्ति, वइगु सुखयो ल्याः खना ला साध्य मखु। थ्व सुख धकाः धइगु पञ्चकाम गुणयागु सुख धकाः झीसं सीके माः, मेगु सुख ला मखु। परमार्थ सुख ला मखु नि। थ्व पञ्चकाम गुणय् नयेगु त्वनेगु हिसाबं झीसं थौंकन्हय् सुखयो हिसाबं कनेबलय् जक का। थुकिसिमं भगवान शास्ता कठिन चीवर दान याना वयागु आनुभावं जि देवराज जुया नं पटक पटक जन्म जुया वये नं, पटक पटक जन्म जुया वये नं। थ्व नागयात धकाः धइम्ह भन्ते लखें भगवान बुद्धयात प्रार्थना यानाच्वं, कठिन चीवरयागु दानया आनिशंस बारे कना बिनाच्वं। आः थन छु थुइके बहः जू लय् धकाः धाःबलय् लखें उलि जक हे आनिशंस खत लय् धकाः धाःबलय् उलि जक हे आनिशंस मखु नि। छाय् लय् थ्व नागयात धकाः धइम्ह भन्ते भगवान बुद्धयात हे साक्षात् दर्शन याये दत, नापलाये दत धाःगु का। थ्व नं कठिन चीवर दान याःगु हे आनिशंसं प्राप्त जूगु खः। भगवान बुद्धयात हे नापलाये नं दत। त भगवान बुद्धयात जक नापलायेगु खः लय् धकाः धाःबलय् बुद्ध धर्म संघ प्रति अगाध श्रद्धा आस्था गौरव नं दय्काच्वने दत। गुलिं गुलिं गज्याःपिं दु, भगवान बुद्ध नापलाःसां, भगवान बुद्धयागु इलय् हे जन्म जूसां भगवान बुद्धया श्रद्धा मरुपिं नं यक्वं दु। गज्याः गज्याःपिं दु, भगवान बुद्धया प्रति श्रद्धा जक मरु, भगवान बुद्धयात ला विरोध हे याइपिं दु। भगवान बुद्धयात ला स्याये धकाः हे कुतः याइपिं तक नं दु। मनू जुयाः भगवान बुद्धयागु हे समय कालय् जन्म जुइ दुगु वया छगू भाग्य खः। तर छगू भाग्य ज्वना वःसां नं गु श्रद्धा आस्था गौरव दय्काच्वनेमाःगु गुणधर्मपाखें अलग जुयाच्वनेमाःगु व चाहिँ अभाग्य हे खः। तर नागयात भन्ते लखें अज्याःगु भाग्य नं दय्का वल। थ्व नं कठिन चीवर दानया हे आनिशंसं प्राप्त जूगु धकाः धाये बहः जू। अनं लिपा मनू धाय्काः नं जन्म जुइ दत। भगवान बुद्धयात नापलायेत मनू धाय्काः नं जन्म जुइ दत। आः भगवान बुद्धया इलय् हे पशुत जुयाः जन्म जुयाच्वनेमाःसा छु याये? फसाद जू। तर मनू हे धाय्काः जन्म जुयाः भगवान बुद्धयात हे नापलाये दुगु नाप भगवान बुद्ध धर्म संघप्रति अगाध श्रद्धा दय्काः जन्म जुइ दुगु धइगु नं थ्व नं न्हापा न्हापायागु तःधंगु पुण्यया आनुभावं हे खः। थथे दुने कठिन चीवर दान याना वयातःगु आनुभावं नं प्राप्त जूगु धकाः धाये बहः जू। अले उलि जक हे खः ले धकाः धाःबलय् उलि जक नं मखु। बुद्ध शासन दुने प्रव्रजित भाव दुर्लभ, प्रव्रजित जुयाच्वनेगु नं दुर्लभ खः धकाः भगवान बुद्धं कना बियातःगु व दुर्लभ स्वामित्वयात नं प्राप्त याना काये दुगु आनिशंस दत। आनिशंस दत। धायेबलय् उलिमछि मनूत धकाः दःसां नं भन्ते जुइपिं धकाः धइपिं यक्व हे कम जुइ। झीगु नेपालया सन्दर्भय् 3 करोड जनता त दु धाइ, 300 जना भिक्षुपिं नं मरु। धायेबलय् गुलि जक पात, करोडौं पाक फरक जुयाच्वनी प्रव्रजितपिं धकाः धइपिं। करोडौं करोड पाक ला चाहिँ अय् जीवन धकाः धइगु दुर्लभ जुल नि। हला, अय्‌जूगु कारणं यानाः बुद्ध शासन दुने प्रव्रजित जुयाः सद्धर्मया आचरण याये दइगु अज्याःगु दुर्लभ स्वामित्व नं व नागय्त भन्ते धकाः धइम्हं प्राप्त याना कयावःगु जुयाच्वन। प्राप्त याना कयावःगु जुयाच्वन। थ्व नं कठिन चीवर दान याना वःगुया आनिशंस धकाः धायेमाः। नेपालया सन्दर्भय् जक मखु, संसारया सन्दर्भय् गुलि मनूतय्‌गु दाजुय् झीसं तुलना याना स्वयेगु खःसा भिक्षुपिं धकाः धइपिं अल्प मात्र हे जक दु, अल्प मात्र हे जक दु। अय्‌जुयाः मनू जुयाः जन्म जुइगु नं तसकं हे दुर्लभ। भगवान बुद्धयात दर्शन याये दइगु नं तसकं हे दुर्लभ। अन थःगु नुगलय् बुद्ध धर्म संघप्रति श्रद्धा आस्था गौरव दय्‌काः जन्म जुइगु नं तसकं हे दुर्लभ। अनं लिपा मनू जुयाः जन्म जुयाः प्रव्रजित भिक्षु जुयाः सद्धर्मया अभ्यास याये दइगु नं दुर्लभ। हला, थ्व दुर्लभ नं व नागय्त भन्ते धकाः धइम्हं प्राप्त याना काःगु जुयाच्वन। छाय्? प्रव्रजित खः निसा। 500 भिक्षुपिनि बिचय् लाखें छम्ह भिक्षु खः निसा। धायेबलय् भिक्षु जीवन नं हने दुगु तःधंगु भाग्य दत। व नं तःधंगु आनिशंस हे खत नि उपासक उपासिका। हला। अनं लिपा मेगु आनिशंस छु लय् धकाः धाःबलय् अरहन्त भिक्षुपिनिगु बिचय् छम्ह अरहन्त भिक्षु जुयाः निर्वाण धर्मयात साक्षात्कार याये दइगु अज्याःगु भाग्य नं कठिन चीवर दान याना वयातःपिं व्यक्तिपिन्सं प्राप्त याना काइ धकाः धाये छिं। छाय् नागय्त भन्ते नं व हे आनिशंस दक्व हे थःम्हं प्राप्त याना कया वयातःगु दु। त 500 भिक्षुपिनिगु बिचय् छम्ह अरहन्त भिक्षु जुयाः जन्म काये दुम्ह व नागय्त भन्ते धकाः धइम्ह चानचुनगु पुण्य याना वयातःम्ह मखु, चानचुनगु पुण्य याना वयातःम्ह मखु। वं छु याना वयातल? थःगु नुगलय् श्रद्धा, आस्था, गौरव तयाः कठिन मास दुने संघयात निमन्त्रण याना। कठिन चीवर दान श्रद्धा, आस्था, गौरवपूर्वक संघयात प्रदान याना वयातःगु कारणं यानाः व हे आनिशंसया, व हे चीवरया आनिशंस कथं नागय्त भन्ते धकाः धइम्ह थज्याःगु प्रतिफल प्राप्त याना काःगु धकाः झीसं धाये छिं। धायेबा हजुर, धायेबा। त थन जक झीसं बिचाः याःसां ज्यू, थ्व कठिन चीवर दानया आनिशंस धकाः धइगु गुलि जक गेसु ला? गुलि जक क्वातु, गुलि जक धिसिमिसि धाः। थज्याःगु धिसिमिसि धाःगु क्वातुगु गेसुलाःगु पुण्ययात हे कठिन चीवर दान धकाः धाइ। कठिन चीवर दान धकाः धाइ। थ्व कठिन चीवर दानया आनिशंसयात सुनां हे रोके याना रोके याये फइ मखु, अवश्यमेव प्राप्त हे जुइगु। निर्वाण धर्म तक मथ्यंतले थ्व दानया आनुभावं छपिन्त किचः ल्यूल्यू वये थें वयाः छपिन्त सुख शान्ति हे बी बाहेक दुःख अशान्ति गुबलें बी मखु। थ्व झीगु जीवनया लखर्च खः। लोक परलोकया सुख शान्तिया पुसा खः। निर्वाण धर्मया आधार खः, हेतु खः। थज्याःगु दान धकाः धइगु, कुशल पुण्य धकाः धइगु भगवान बुद्ध स्वयं हे अष्टमहाकुशल मध्ये दक्वसिबें तःधंगु महाकुशल खः, एक नम्बरयागु महाकुशल खः धकाः भगवान बुद्ध स्वयं हे थुकिसिमं ला खँ घोषणा यानाः बियातःगु थ्व पुण्य धकाः धइगु गनं चानचुनया पुण्य जुइ फइ धकाः, गनं चानचुनया पुण्य। धायेबलय् कठिन चीवर दान याइम्ह दातापिं धकाः धइगु अपाय दुर्गति कुतुं मवं। अपाय दुर्गति जन्म काः मवं धाःगु। मनुष्य सुख ऐश्वर्य व देव सुख ऐश्वर्य अनुभव याये दइगु जुयाच्वन। मनुष्य सुख व देव सुख ऐश्वर्य अनुभव याये दइगु जुयाच्वन। आः छपिन्त कना यंकि, सुं व्यक्तिपिं लाखें छपिन्सं कठिन चीवर दान याःगु खन, ताल, सिल धकाः धइगु खःसा, छपिन्सं, ओहो, फलानाम्ह व्यक्तिं धात्थें हे बुद्ध शासन चिरस्थायी याये निंतिं तःधंगु हे कुशल कर्म यात, सम्पादन जुल, धन्य धन्य का, वयागु ज्या ला तसकं हे बांलाः, साधु साधु धकाः लाखें छपिन्सं कठिन चीवर दान यात साधु अनुमोदन जक बी मात्रं हे हं छपिन्त छगू कल्प तक सुख ऐश्वर्य सम्पत्ति अनुभव याये दइगु हं। छगू कल्प तक साधु जक बी मात्रं हे उलि छपिन्त आनिशंस दइगु थ्व कठिन चीवर दान। अय्जूगु कारणं यानाः छपिन्सं थ्व कठिन मासभरि छपिन्सं हरेक थासय् कठिन चीवर जुयाच्वं, सिल धायेवं, ताल धायेवं छपिन्सं साधु साधु अनुमोदन याना बिज्याहुँ। उलि जक मात्रं हे छपिनिगु एक कल्प तक सुख ऐश्वर्य आनुभाव सम्पन्न जुइ दइगु। ओहो, उलि जक तकया प्रतिफल बाबा। या बुद्ध शासनय् धकाः धइगु पुण्य याये नं अःपु सःसा, पुण्य याये नं थाकु मसल्ला। आः छपिन्सं पुण्य सम्पत्ति प्राप्त यायेगु खःसा साधु अनुमोदन ला धाये फु नि, उलि नं धाये मफु ला? धायेबलय् धयाबिज्याहुँ, थौं नं गन गन कठिन दु, थःपिन्सं सिल धायेवं साधु अनुमोदन ला। अनं लिपा कठिन दानय् सहभागी जूम्ह व्यक्तिया लागि गुलि आनिशंस दु ले धकाः धाःबलय्, आः छपिन्सं कठिन दान थन दु, अन दु धकाः सीकाः छपिं कठिन दानय् सहभागी जक जुइ मात्रं हे। छपिन्सं याना बिज्याःगु मखु, तर व कठिन दान चाहिँ बांलाःगु खः, भिंगु खः, थ्व कुशल कर्म खः, थ्व सम्पादन याःगु तसकं बांलाः जू, व धकाः लाखें कठिन चीवर दानय् छपिं सहभागी जक जुया बिल धकाः धायेवं हे छपिं छु जुल? एक कल्प तक सुख ऐश्वर्य भोग याये दइगु, सुख ऐश्वर्य सम्पत्तियात अनुभव याये दइगु। सहभागी जक जूसां मेगु ला खँ हे त्वःतिले, दान यायेगु ला छखे दनि। अनं लिपा थःम्हं हे कठिन दाता जुयाः दान याःपिन्त गुलि आनिशंस दइगु ले धकाः धाःसा, 16 कल्प तक धायेबलय् गुबलें ला 16 कल्प धकाः नं धयातःगु दु। तर पुण्य यायेगु तरिकां व वृद्धि नं जुयावनी। कल्पौं कल्प तक सुख ऐश्वर्य अनुभव याये दइगु आनिशंस कठिन दातापिन्सं प्राप्त याना काइ। प्राप्त याना काइ। धाःसा कठिन चीवर दान याइम्ह दातायात ला कल्पौं कल्प सुख ऐश्वर्य अनुभव दय्काच्वनी। त थुपिं दातापिं लाखें थथे हे पुण्य धर्म सञ्चित यानावन धकाः धइगु खःसा भगवान बुद्धयात नं नापलाये फु, भगवान बुद्धया शासनय् जूसां जन्म काये फु, मनुष्य जुयाः जन्म काये फु, देवता जुयाः जन्म कयाः सद्धर्मयात अभ्यास यानाः अजःगु हे सौभाग्य दत धयागु खः ला, प्रव्रजित जुयाः अरहन्त भावय् तक नं थ्यने फुगु थ्व आनिशंस थुके दुथ्यानाच्वंगु दु। थुके दुथ्यानाच्वंगु दु। त झीसं स्यू, कठिन चीवर धकाः धइगु विशेष प्रकारया चीवर, व चीवर धकाः धइगु छपिन्सं सूर्योदय द्यः तुया मवःगु इलय् हे छपिन्सं लकें कठिन चीवर सुया का फ्यना छपिन्सं लकें कापः थाना चीवर दय्‌का भिक्षु संघयात दान याये ज्यू। छन्हुया भित्रय् उ किसिमं लकें झीसं मेहनत याना चच्छिया भित्र चच्छिया सुयु का व। आः थौंकन्हय् जूसा जकं छपिनि चाहिँ कलं सुइसाया तुरुन्त तयार याना तइ का। न्हापा जूसा ला अथे मखु, न्हापा ला छपिन्सं कपाःयात सुका दय्‌का, अन व सुकायात कापः थाना, व कापःयात चाना, कठिन चीवर सुया बल्ल दान याइगु अवस्था। दातापिन्सं लकें छम्ह छम्ह मनूतय्‌त सहभागी यानाः व सुका फ्यनेगु, व कापः थायेगु, अनं लिपा व चीवर सुइगु अवस्थाय् छपिन्सं चाहिँ मुलु ताका तइ नि। व छति छति जक मुलु सुकाया छति छति जक तःसां हे अनगिन्ति सुख ऐश्वर्य अनुभव याये दइ। मुलुं सुइबलय् छति छति तइ नि छपिन्सं। न्हापा ला ल्हातं सुइगु खः, आजकल नं कलं सुइगु का। ल्हातं सुइबलय् व चीवरय् छति जक तःपिं उपासक उपासिकापिन्त नं अनगिन्ति सुख ऐश्वर्य प्राप्त जुइगु धायेबलय् व कठिन चीवरयागु महत्व, कठिन चीवरया आनिशंस गुलि जक दु, गुलि जक दु धकाः धयां धाये मफय्क आनिशंस प्राप्त दु। अनं लिपा आः व चाये माल, वइत सुइ माल, चाःपिन्त नं पुण्य लायु, सूपिन्त नं पुण्य लायु, कापः थाःपिन्त नं पुण्य लायु, सुका दय्‌कूपिन्त नं पुण्य लायु। अनं लिपा व चीवरय्, व कापतय् छु याये मानि? रंगं नं छी मानि। अनं लिपा व कापतय् रंगं जक छ्यूपिं व्यक्तिपिन्त तक नं अनगिन्ति सुख ऐश्वर्य प्राप्त जुइ। अनगिन्ति सुख ऐश्वर्य प्राप्त जुइ। का स्वसा, गुलि जक फाइदा, गुलि जक लाभ, गुलि जक प्रतिफल आनिशंस दुगु थ्व। मेमेगु चीवर थें मखु। मेमेगु चीवर दान यायेबलय् नं आनिशंस मरु धइगु मखु। मेमेगु चीवर दान यायेबलय् नं आनिशंस अवश्य नं दु। तर थ्व कठिन चीवर दान यायेगु अवस्थाय् छति छतिया हे तक नं आनिशंसं बिलिबिलि जायाच्वंगु दइ। हला? त झीसं लाखें देवलोक, ब्रह्मलोक धकाः सियाच्वं। त देवलोक, ब्रह्मलोक मध्ये अकनिष्ठ ब्रह्मलोक धकाः धइगु दु। त अकनिष्ठ ब्रह्मलोक तक नं थ्यंक नं लुँ, वहः, रत्नतय् द्वँचिना तःसां नं, जस्तै ब्रह्मलोक थ्यंक छपिन्सं लुँ, वहः, रत्नतय् द्वँचिना दान याःगु सकें नं कठिन चीवर दान याःगु, छगू जक कठिन चीवर दान याःगु 16 ब्व पुण्यया छब्व नं थ्व लोकं अकनिष्ठ ब्रह्मलोक तकयागु लुँ, हिरा, मोती, ज्वालाल, पन्ना द्वँचिना दान याःगु छगू भाग नं दइ मखु। धायेबलय् उलिमछि द्वँयागु लुँ, हिरा, मोती, रत्नतय्गु द्वँचिना दान याःसां हे कठिन चीवर दान याःगु 16 ब्वया छगू हे जुइ मखुनि धकाः धायेबलय् थ्व कठिन चीवर दान याःगु आनिशंस गुलि जक दु जुइ थ्व। गुलि जक दु। धायेबलय् कठिन चीवर दान याःगु आनिशंस थुलि उलि धकाः लाखें ठ्वाक्क हे झीसं धाये फुगु अवस्था मरु, धाये फुगु अवस्था मरु। 1 लाख किसि, 1 लाख सल, 1 लाख रथ, 1 लाख कन्या कुमारी तयाः हं दान याःसां नं कठिन चीवर दान यानागुया 16 ब्वय् छगू छब्व नं क्यनी मखु वं, उलि दान याःसां। 1 लाख किसित धकाः धालले वं राज किसित छःपिं स्वयेबलय् व किसि आथें आथें जक किसि, व किसि लाखे म्हय् तया तइ रत्न जडितपिं किसित, घोडा जडितपिं किसित, हीरा मोती ज्वाला नं सम्पन्न जूगु 1 लाख रथत नापं लाखें कन्या कुमारी मिसापिं धकाः थथे यानाः चाहिँ न्हापा न्हापा राजापिन्सं चाहिँ अयो किसिमं दान यायेगु परम्परा दु। आः थज्याःगु दान धकाः धइगु ला कठिन चीवरया 16बः या छबः हे दइ। धायेबलय् गुलि जक आनिशंस प्राप्त जूगु जुइ, दइगु जुइ, धात्थें बांलाक नियम धर्म पूर्वक श्रद्धा आस्था गौरव तयाः, मनयागु अंग प्रत्यंग पूवंकाः दान याये फत धइगु खःसा थ्व आनिशंस छःपिन्त प्राप्त हे जुइ, प्राप्त हे जुइ। ला, अनं लिपा छु दु ले धकाः धाःबलय् लाखे थ्व चैत्य विहार धकाः धइगु 80,000 चैत्य विहार निर्माण याःसां नं कठिन चीवर दानया प्रतिफल छब्व तक नं ग्यनी मखु, छब्व तक नं ग्यनी मखु। 16बय् धाःगु का व। थ्व अशोक महाराजं छकः नं याःगु दु का। अशोक महाराजं 84,000 चैत्य विहार दना बिज्याःगु दु। व छाय् ला धकाः धाःबलय् अशोक महाराजं सिया बिज्यात कि बुद्ध शासनय् 84,000 धर्मस्कन्ध दु धकाः सिल। त अशोक महाराजया मतिइ वल, थ्व धर्म छगू छगू धर्मयात जिं छगू छगू चैत्य विहारं जिं चाहिँ पुजा याये धकाः लाखे अशोक महाराजं 84,000 विहार चैत्य निर्माण याःगु का थ्व जम्बुद्वीपभरि। झीगु नेपालय् नं यक्व दु नि। आः थुपिं थुरत हे अशोक महाराज वयाः दय्कातःगु, थन चाहिँ चारुमति दु, थन चाहिँ, थन ई बहिली स्वःगु अन नं चाहिँ दु। उइ म्ह्याय्म्ह दय्कू धकाः नं धाइ, चारुमति धकाः धाइम्ह उइ म्ह्याय् धकाः नं धाइ। धायेबलय् थुकिसिमं लाखे अनगिन्ति छःपिन्सं विहार चैत्य दय्कूसां नं कठिन चीवरपाखें प्राप्त जुइगु आनिशंसयागु छब्व नं मदुनि धायेबलय् थ्व कठिन चीवरया आनिशंस धकाः धइगु गुलि जक दु जुया। धयां साध्य हे मरु का, धयां साध्य हे मरु। अय्जुयाः महान कठिन चीवर दान धकाः धइगु कारण थ्व का। अथे अथे मखु का। छःपिं सहभागी जक जूसां हे अकयो फल अनगिन्ति दइगु धकाः धायेबलय् आः धात्थें थःम्हं हे कठिन याये दइगु अवस्थाय् ला गुलि जक गुलि जक अकयो खँ ला साध्य हे मखु। साध्य हे मखु। आः छःपिन्त लाखे थ्व दान थरचुंक फल दइगु दान झीसं लाखे फासफुसु यानाः, म्हिते थें यानाः प्राप्त जुइ ला ले धाःबलय् जुइ मखु। थुकिया निंतिं छु छु मिले जुइमाल? धर्म नं मिले जुइमाः, विनय नं मिले जुइमाः। श्रद्धा, आस्था, गौरव नं मिले जुइमाः, समय काल नं मिले जुइमाः, संघ नं मिले जुइमाः। दक्व हे पाय्‌छिकथं मिले जूसा जक थुपिं दक्व हे प्राप्त जुइगु। अनं लिपा मेगु छुं नं मिले जुइमाः ले धाःबलय् थःगु चित्त प्रविधि नं मिले जुइमाः। लुमंका तयाबिज्याहुँ, छःपिनि चाहिँ दान जक याये मात्रं खरर आनिशंस प्राप्त जुइ मखु। दान याइगु अवस्थाय् गज्याः गज्याःगु अंग पूवनेमाः, गज्याःगु धर्म, गज्याःगु विनय, गज्याःगु समय काल, दक्व परिस्थिति चूलायेमाः। अले जक दक्व मिले जुल धायेवं झीपिं नं खः न। थ्व मनू छकः झीपिं जन्म कायेबलय् मनूया रूप बने जुइया निंतिं दक्वं पाय्‌छि जुइमाः। मिखा नं दयेमाः, न्हाय् नं दयेमाः, म्हुतु नं दयेमाः, छ्यं, ला, तुति, म्ह दक्वं पाय्‌छि जूसा पूर्ण धाइ का। आः ल्हाः मरु, तुति मरु जुल धायेवं मनू पूर्ण मजूम्ह थें जुइगु का। अय्‌जुयाः थुकिसिमं लाखे थुकिया आनिशंस परिपूर्ण रूपं प्राप्त याना काये निंतिं ला मेता खँ मखु, झीसं स्वंगू अंग पूवंकेमाः। थ्व स्वंगू अंग धइगु छु छु जिं सरसर धाये। मेमेगु दानय् नं पूवंके माःगु हे अंग खः। थ्व कठिन चीवर दान यायेबलय् पूवंके म्वाःलि जुइ ला? त थ्व अंग छु ले धकाः धाःबलय् लाखे पुब्ब चित्त, मुञ्च चित्त, अपर चित्त धकाः स्वंगू चित्तत कनातःगु दु। थ्व धकाः धइगु छु लय् धकाः धाःबलय् थ्व स्वंगू चित्त हे प्रसन्न जुयाः, थ्व स्वंगू चित्त हे श्रद्धा, आस्था, गौरव तयाः झीसं लखें कठिन चीवर दान याये फय्केमाः। दातापिन्सं का नि, दातापिन्सं। अब गय् गय्गु चित्त लय् धकाः धाःबलय् दान याये न्ह्यः छपिन्सं कठिन चीवर ला दान मयाःनि, तर दान याये न्ह्यः छपिन्सं कठिन चीवर दान याये धकाः मतिइ जक लुइके मात्रं हे कठिन चीवर दान मयातलेयागु समय तक नं थ्व कठिन चीवरया आनिशंस ला यक्व हे दु खनी। थ्व कठिन चीवर धकाः धइगु बुद्ध शासनयात चिरस्थायी यायेगु खनी, संघ शासनयात चिरस्थायी यायेगु खनी। यक्व यक्व आनिशंस प्राप्त जुयाः सुख ऐश्वर्य अनुभव यायां यायां मार्गफल निर्वाण धर्म तक नं प्राप्त याना वने निंतिं आधार भरोसा जुइगु थ्व पुण्य खनी धकाः मनय् हर्ष तयाः प्रमुदित जुयाः मन खुसी जुयाः च्वनेमाःगु। थ्व दान याये न्ह्यः याना बिज्याहुँ आः झी उपासक उपासिकापिं सुनानं दान यात धकाः धयागु खःसां नं खुसी जुइ। थःम्हं दान याये न्ह्यः नं खुसी जुयाच्वने, प्रसन्न जुयाच्वने। आहा, जि थ्व हे कठिन चीवर दान याये दइगु जुल, फइगु जुल धकाः लखें खुसी जुइमाः, प्रसन्न जुइमाः। थ्व एक का। अले झीगु समय लिक्क लिक्क वइ, झीसं लखें प्रार्थना यानातःगु कथं लखें समय छगू कयाः, कठिन मास दुने झीसं लखें ई ठ्याक्क छुटे यानाः संघयात नं निमन्त्रणा याना। सकसिया न्ह्यःने, यानि कि संघया न्ह्यःने दातापिन्सं लखें कठिन चीवर तयार जूगु व कठिन चीवरयात ल्हातं ल्हातय् झीसं लखें बीगु अवस्थाय्, ओहो, जि थज्याःगु महान कठिन चीवर जिं दान यानाच्वना, दान यानाच्वना, दान यानाच्वना धकाः दान यानाच्वनेगु इलय् नं छपिनिगु मनय् प्रसन्नता दयेमाः, सन्तोषं जायेमाः, खुसिं जायेमाः, संघप्रति सुइत झीसं बियाच्वनागु खः, वयागु प्रति झीसं लखें श्रद्धा, आस्था, गौरव, प्रमुदित, प्रसन्न, सन्तोष भावं बिलिबिलि जाये। थुल ला उपासक उपासिका? हाँ, थ्व धाःगु नं थुइका तये माःगु जुल का। ए, धकाः लखें पहिला जकं ल्यल्य तयाच्वंगु, लिपा बियाच्वंबलय् ला ख्वाः ला पाउँसे च्वं, फाकुसे च्वं जुल धायेवं लखें, अन व प्रसन्न मजूगु चित्त जुल धायेवं लखें गन प्रतिफल वइ? थुलि प्रसन्न जुइमाः, थुलि प्रसन्न जुइमाः। बाह्रौं पुण्य जिं याये दत, जिगु तःधंगु अहोभाग्य, जिगु तःधंगु अहोभाग्य। संघप्रति छपिसं बीगु ला थ्व हानं पुद्गल मखु नि सा। पुद्गल मखु धकाः धाःगु हे गज्याःगु लय् धाःबलय् छपिन्सं लखें छम्ह व्यक्तियात दान याःगु मखु नि। थ्व संघयात दान याः धायेबलय् संघ धकाः धाःबलय् गन थ्यंपिं? छपिनि स्वयेबलय् लखें देवता व ब्रह्मपिन्सं नं वन्दना याये बहःजू। संघ धकाः धाःबलय् भगवान बुद्धया पालंनिसें कयापिं भन्तेपिं, आःयापिं भन्तेपिं, लिपा वइपिं भन्तेपिं, थ्व स्वथी अतीत, अनागत, वर्तमान धकाः स्वथी कालयापिं गुलि नं थ्व संसारय् भन्तेपिं दु। व दक्व हे भन्तेपिन्त उद्देश्य तयाः झीसं व दान यायेगु का। छपिन्थाय् न्ह्यःने च्वनाच्वंपिं भन्तेपिं ला मात्र व संघया प्रतिनिधि जक का। तर छपिन्सं व न्ह्यःने च्वनाच्वंपिन्त हे जक जिमिसं दान यानागु धकाः नं धाये मज्यू। थ्व ला सारा संसार अतीत, अनागत, वर्तमानय् च्वंपिं सकल भिक्षुपिन्त लखें उद्देश्य तयाः दान धायेबलय् छपिन्सं लखें सारिपुत्र भन्ते, मौद्गल्यायन भन्ते, आनन्द भन्ते, महाकाश्यप भन्ते, अनुरुद्ध भन्ते लगायत सारा भन्तेपिं नं अके दुथ्याः धकाः छपिन्सं भाःपियाः दान यात। ओहो, जिं थज्याःगु पुण्य यानाच्वना लात, दत, दत, धन्य, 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 धन्य धकाः। ओहो। गुलिसिया ला चाहिँ मिखां लखें हर्षया खुसिया ख्वबिया बाः वइ। ख्वबि धइगु नं नित प्रकारया दु का, खुसिया ख्वबि, दुःखया ख्वबि। छपिन्सं लखें धर्म कर्म यानाः चाहिँ हर्षया ख्वबि हाय्के नं ला? गन ननी? नं ला छपिसं ननी मखु। गुबलें गुबलें ला चाहिँ हर्षया खुसि सुरुरुरे बाः वइ। ओहो, हाय, जिं थपाय्धंगु पुण्य याये लात, जिगु गय् भाग्य जि। अज्याःगु तक नं ला। अनं लिपा उलि जक यानाः गाः ला ले, उलि जक नं मखु दनि। दान याये सिधल का। दान याये सिधये धुंकाः ला छपिं ला सन्तोष जुयाः, आहा, जि थज्याःगु दान याये खन। दान याये सिधय्काः जि क्वचाय्काः जि मनंतुना थें हे थःगु श्रद्धा आस्था गौरवयात जिं न्ह्यब्वना। जिं थज्याःगु ज्या याये खन, ओहो, गपाय्धं भाग्य धकाः ला लुमक्क पतिं हे खुसि जुइमाः, लुमक्क पतिं हे खुसि। 1 वर्ष लिपा जुइमाः, 10 वर्ष लिपा जुइमाः, सीत, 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 छन्हु जक हे सास दइगु इलय् नं छःपिन्सं व कठिन चीवर दान यानावःत झलक्क लुमन लायेगु, छःपिं नं मन प्रसन्न जुइ, लय्ताना, लय्ताना खुसि जुयाः सिनावनी। का स्वसा, मनूत सीबलय् छटपटे जुयाः, आया, आया, उहुहु, ए, वल, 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 मजिल, मजिल, जितः काः वल धकाः छटपटे जुयाः सी। आनन्दं सीगु। झी मनूत गज्याःपिं, म्वाये धाःसा आनन्दं म्वाये मास्ति वः। सी धाःसा आनन्दं सी मास्ति मवः ला? उपासक, उपासिका। खालि आनन्दं जक हे म्वायेगु स्वयेगु, न्ह्याथे यानाः नं म्वाये स्वयेगु, करपिन्त स्यंकां जिल ला, करपिन्त प्यंकां जिल ला, करपिन्त न्ह्यागु हे यानासां थःगु जीवन आनन्दं जक म्वायेगु स्वयेगु। ए, व सी म्वाः ला? आः आनन्दं करपिन्त प्यंकाः म्वाना, कन्हय् कंस अले चाहिँ आकुल व्याकुल जुयाः सिनावने माःगु जीवन दद्यावं छु याये? अय्‌जुयाः म्वायेगु जक मखु, उपासक उपासिका, सी नं सय्‌के माः। सी नं सय्‌के माः। आः ला म्वाइ का, छःपिन्सं बल आ, फुर्ती दु, जिके पद दु, प्रतिष्ठा दु, जि बल दु, शक्ति दु, जि जन दु, धन दु धकाः करपिन्त प्यले याना छःपिन्सं लाखें आनन्द धकाः लाखें भाःपियाः जीवन ला आनन्द म्वानाच्वनी। तर करपिन्त प्यले यानातःगु, करपिन्त प्यंकातःगु, व दक्व चिज ला लास्टय् अन्तिम श्वासं ला छःपिन्त हिसाब किताब याइ। छःपिनिगु कर्मया लेखाजोखा ला तइ नि। अले उबलय् छु याये ला? जिन्दगीभर आनन्द म्वाये धकाः म्वाःम्ह छटपटे जुयाः सी माल ला छु याये? अय्‌जुयाः थ्व कठिन चीवर दान धकाः धइगु झीगु प्रसन्न जुइगु अभ्यास दयाच्वनी। न्ह्यःने नं प्रसन्न जुइगु अभ्यास जुल, यानाच्वंबलय् नं प्रसन्न जुइगु अभ्यास जुल। जीवन काच्छे छःपिन्सं गुबलय् गुबलय् लुमंकल, उबलय् उबलय् हे झीपिं प्रसन्न जुइगु अभ्यास याना वनातःपिं जूगु कारणं यानाः, अभ्यास याये दइगु कारणं यानाः लाखें अन्तिम अवस्थाय् स्यूसां नं, जिन्दगी ला वयापिं छन्हु ला वने हे मानिगु जीवन थ्व। छु फरक जुल ला का? जिं उलिमछि पुण्य यानातयागु दु। जि थ्व लोकं परलोक वनेयात अपाय्‌धं चाहिँ जिं चाहिँ लखर्च तयार यानातयागु दु। जितः छु चिन्ता? आहा, चिन्ता हे मरु। चिन्ता हे मरु। आः बेइमान याइपिं, छालछुल याइपिं, धोका बीपिं, मखुति मखुति लँपु बांगो तिंगोपिं, हँ? अझ अझपिं मनूत ला अन्तिम समयलय् ला छटपटे जुइ माली। छाय्? संसारय् दक्व दु चिज ला दक्व हे त्वःता वने माली, दक्व हे करपिनिगु जुया वने धुंकी, थःगु छुं हे दइ मखु, वनेतिबलय् ला थःके स्वःबलय् छुं हे मरु का, बर्बाद जुल। अपाय्‌धं यात्रा याये मानि, लखर्च छप्पां हे मरु। लखर्च ला मुंका हे मतः वं, छटपटे जुइ। अय्‌जुयाः कठिन चीवर दान याःपिं व्यक्तिपिनि अन्तिम अवस्थाय् जिं कठिन चीवर ला दान यानातयागु दु धकाः दान जक लुमंके मात्रं हे, आः थ्व ला महाकुशल खः, दकलय् न्हापांगु महाकुशल जुल। आः विहारय् दान यायेगु, ध्यान केन्द्रय् दान यायेगु, अष्टपरिष्कार दान यायेगु, थ्व किताब छापे यानाः दान यायेगु, शौचालय दान यायेगु, भगवान बुद्धया प्रतिमा दान यायेगु, चैत्य चिबा दान यायेगु, थुपिं दक्व हे कुशल पुण्य दक्व थुपिं अन्तिम समयलय् लुमना जक वल धायेवं हे छःपिं दुर्गतिपाखें स्वात्त हे बचय् जुयाः सुगति लाः वनीगु सामर्थ्य थुके दु। धायेबलय् थ्व स्वंगू चित्त नं पूवंकाः छःपिन्सं कठिन चीवर दान यात धयागु खःसा महान महान आनिशंस प्राप्त जुइगु कारणं यानाः थ्व कठिन चीवर दानयात महान कठिन चीवर दान नं धकाः धाइ का। थौं तुले याका उपासक उपासिका। थुयां अप्वः धाल हानं चाहिँ मन न्ह्यानाच्वनी। अय्‌जुयाः सकस्यां नं चाहिँ थ्व कठिन मास जुयाच्वंगु थ्व ई, सकस्यां नं थ्व कठिनया बारे थुइका सीका छःपिन्सं लखें साधु अनुमोदन धायेगु, सहभागी जुइगु, कठिन चीवर दान यायेगु आदि इत्यादि कुशल कर्मयात झीसं जीवनय् छकः कि छकःसां सम्पादन याना वना अपाय दुर्गति कुतुं मवंक न्ह्याबलें झीपिं लखें सुगति, सुख ऐश्वर्य भोग यायां यायां छन्हुया छन्हु मार्गफल निर्वाण धर्म तक नं प्राप्त याना वने निंतिं थज्याःगु पुण्य छःपिनिगु जीवनय् हेतु जुया जुइ धकाः धइगु सीकाः थुइकाः थज्याःगु ज्यायात झी दुनुगलंनिसें साधु अनुमोदन छकः बियाः झीसं आः व जुयाच्वंगु थ्व कठिन मासयात सम्पूर्ण कठिनत गन नं ब्याहारय् जुयाच्वंगु दु, व दक्व कठिनयात हे जिं छेँय् च्वनासां नं ल्हाः ज्वजलपा यानाः श्रद्धा आस्था गौरवपूर्वक साधु अनुमोदन यानाच्वना धकाः मतिइ तयाः छकः साधु अनुमोदन बिया बिज्याहुँ का। साधु, साधु, साधु। थौंयागु धर्मदेशना थनं क्वचाःगु जुल। श्रद्धेय विमल स्थविर भन्तेपाखें थथे हे धर्मदेशना न्यनाच्वने दयेमा फयेमा धकाः कामना यासें थौंयागु धर्मपुजा थुकथं दु। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। तथागत अरहत सम्यक सम्बुद्धयात वन्दना। श्रद्धेय भिक्षु संघयात वन्दना। श्रद्धेय गुरुमां संघयात वन्दना। सुथंनिसें थःथःया छेँय् छेँय् च्वनाः झीगु जुम ज्याझ्वलय् बिज्यानाच्वंपिं हनेबहःपिं श्रद्धावान सकल धर्मपासापिन्त सुस्वास्थ्य मंगल मैत्री कामना यासें थौंयागु धर्मपुजा थुकथं दु। येँया भोटेबहालं नानी केशरी बज्राचार्य बुदिंया लसताय् सकल सत्त्व प्राणीपिन्त रोग दुःख भय मदुपिं जुइमा धकाः कामना यासें 1000 धर्मपुजा वःगु जुल। वय्कःयात सकल धर्मपासापिनिपाखें नं भिन्तुना बियाच्वना। आः श्रद्धेय विमल स्थविर भन्तें नं छकः नानी केशरी बज्राचार्ययात आशीर्वाद बिया बिज्यायेत प्रार्थना यानाच्वना। भवतु सब्ब मंगलम्। का, यक्व यक्व साधुवाद दु। नानी केशरी बज्राचार्य उपासिकायात थौं जन्मदिनया उपलक्ष्य कयाः पुण्य धर्म सञ्चित यानादिल। थ्व पुण्यया अनुभावं वय्कःया जीवनय् रोग शोक भय अन्तराय विघ्न बाधा दिं दशा मर्याः थथे हे दान शील भावनादि कुशल कर्मयात अभ्यास यानाः जाति जरा व्याधि मरण दुःखं अलग जुयाच्वंगु मार्गफल निर्वाण धर्मयात नं साक्षात्कार यानावने फयेमा दयेमा धकाः जन्मदिनया उपलक्ष्यय् शुभकामना व्यक्त यानाच्वनागु जुल। यक्व यक्व साधुवाद। भवतु सब्ब मंगलं। सकसितं नं जय जुइमा, भिं जुइमा, मंगल जुइमा, कल्याण जुइमा। साधु, साधु, साधु। भन्ते पुण्य अनुमोदन याना बिज्यायेत प्रार्थना यानाच्वना। का, अय्सा पुण्य अनुमोदन याये, सकसियां नं भन्ते लिसेलिसें पुण्य अनुमोदन यायेत नं इनाप यानाच्वना। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। एतावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे देवानुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एतावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे सत्ता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एतावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे भूता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। साधु, साधु, साधु। साधु, साधु, साधु। श्रद्धेय विमल स्थविर भन्तेयात छकः झी सकसियां स्वकः पालक वन्दना याये। वन्दना भन्ते। का सुखी जुइमा, निरोगी जुइमा, जय जुइमा, भिं जुइमा, मंगल जुइमा, कल्याण जुइमा, रोग शोक भय अन्तराय विघ्न बाधा दिं दशा मरेमा, दान शील भावनादि कुशल कर्म अभ्यास यानाः याकनं याकनं दुःखं मुक्त जुयाच्वंगु मार्गफल निर्वाण धर्मयात सकसियां नं प्राप्त यानावने फयेमा दयेमा। सकसित साधुवाद। साधु, साधु, साधु।